أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم يا أيها الذين آمنوا لا تقربوا الصلاة وأنتم سكارى حتى تعلموا ما تقولون ولا جنوبا إلا عابري سبيل حتى تغتسلوا وإن كنتم مرضى أو على سفر أو جاء أحد منكم من الغائط أو لامستم النساء فلم تجدوا ماء فتيمموا سعيدا طيبا فامسحوا بوجوهكم وأيديكم إن الله كان عفوا غفورا رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقهوا قولي رب يسر ولا تعسر وتمم بالخير وبك نستعين يا فتاح يا فتاح يا فتاح रब ज़िदनी इल्मा। ए मोमिनो, जॾहिं अवीं नशे जी हालत में हुजो त नमाज़ खे वेझा न वञो, जेसीं तव्हांखे एतिरी सम्झ पवे जो जेकी चओ या पढ़ो सो सम्झो। शुरू में सूरह बक़रा में पहिरियों हुकुम अची वियो त शराब बुरी शइ आहे। शराब में बुराइयूं तमामु घणियूं आहिनि, उन में नहुसतूं तमामु घणियूं आहिनि, फ़ाइदा तमामु थोरा आहिनि। तंहिं करे बहितर आहे त जंहिं शइ में वधीक नुक़सान आहिनि, बुराइयूं आहिनि, त उन खां तव्हां पासो कयो। उन जो अॻियों क़दम हिते अलाह ताला फरमाए पियो त नशे जी हालत में नमाज़ जे वेझो न वञो। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था त नमाज़ में बंदो अलाह सां ॻाल्हाए रहियो हूंदो आहे। हाणे सोचो त बंदो अलाह सां ॻाल्हाए पर बंदे खे ख़बर ई न हुजे त बंदो ॻाल्हाए छा पियो, बंदो पढ़े छा पियो, उनजी माना उनखे ख़बर ई न हुजे। त इन मां इहो बि मालूम थिए थो त नमाज़ तव्हां उन हालत में पढ़ो तव्हांखे सम्झ में अचणु घुरिजे। जेकी सूरतूं पढ़ी रहिया आहियो उहे तव्हांखे सम्झ में बि अचनि, उन जी माना बि तव्हांखे घटि में घटि मालूम हुजे त तव्हां रब जे ॾाढो बीठा आहियो, पर रब खे तव्हां चई छा रहिया आहियो, रब सां तव्हां ॻाल्हाए छा रहिया आहियो, उन खां तव्हां छा घुरी रहिया आहियो। नमाज़ में सभ खां पहिरीं सूरह फातिहा पढ़ंदा आहियूं, जेका तमामु लाज़मी आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था जंहिं सूरह फातिहा न पढ़ी उन जी नमाज़ कोन थी। ऐं सूरह फातिहा में छा पढ़ंदा आहियूं, अलाह जी तारीफ़ खां पोइ असां अलाह सां ॻाल्हाए रहिया हूंदा आहियूं त इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन, त मां सिर्फ़ु तुंहिंजी इबादत करियां थो, सिर्फ़ु तोखां घुरां थो, तोखां ई मदद तलब करियां थो। यानी तौहीद असां बयानु करे रहिया हूंदा आहियूं सूरह फातिहा में अलाह जे ॾाढो। ऐं असांजो हाल छा हूंदो आहे, वरी बाद में शिरक कंदा आहियूं, छो जो सम्झूं ई कोन पिया त असां अलाह सां वाइदो छा करे रहिया आहियूं, ऐं बाद में वादे ख़िलाफ़ी बि करे रहिया हूंदा आहियूं। कुझु आयतुनि खां पोइ हिन ई बयान में शिरक जो बि वज़ाहत सां बयानु अची वेंदो इनशा अल्लाह। ऐं इन मथे मेरे जेसी विंझी पाक थी वञो, यानी तव्हां नापाकी जी हालत में आहियो, अगरि तव्हांखे वुज़ू जी ज़रूरत आहे त तव्हां वुज़ू कंदा, ऐं जे गुसल जी ज़रूरत आहे त तव्हां गुसल करे वठंदा। यानी नापाकी जी हालत में बि तव्हां नमाज़ जे क़रीब कोन वेंदा, सवाइ सफ़र में हुजण जे। ऐं जेकॾहिं बीमार आहियो या सफ़र में आहियो या अव्हां मां को हाजत ज़रूरी खां मोटियो हुजे या पंहिंजी ज़ालुनि सां सोहबत कई हुजेव ऐं पाणी न मिले त पाक मिटीअ सां तयमुम करियो। ही उहे शराइत आहिनि जिन में वुज़ू या गुसल फ़र्ज़ थी वेंदो आहे ऐं तव्हांखे पाणी नथो मिले, तव्हां सफ़र में आहियो, तव्हां बीमार आहियो, का अहिड़ी बीमारी आहे जो अगरि पाणी लॻंदो त तव्हांखे नुक़सानु थी सघे थो, त उन हालत में बि तव्हां पाणी खां एहतियात कंदा, त उन सूरत में तव्हां तयमुम कंदा ऐं उन सां पंहिंजे मुंहं ऐं हथनि ते मख करियो। बेशक अलाह ते निहायत माफ़ करण वारो ऐं बेहद बख़्शणहार आहे। केॾियूं आसानियूं फरमाए थो अलाह ताला, दीन में बि तमामु आसानियूं रखियूं आहिनि अलाह ताला। अलाह ताला हरगिज़ नथो चाहे त मां पंहिंजे ॿारनि जे लाइ का ॾुखियाई पैदा करे। अगरि का तव्हां खां ख़ता थी वञे त पोइ फरमाए थो त मां बेहद बख़्शणहार निहायत महिरबान आहियां। हितां खां मुख़्तसिर ख़िताब यहूद सां अलाह ताला फरमाए रहियो आहे। थींदो छा हुयो जो मुशरिकीन मक्का माण्हुनि खे क़ुर ॿुधण खां ऐं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ॿुधण खां रोकींदा हुआ। हुननि जी छा साज़िश हूंदी हुई त हू ॻाइण वॼाइण वारियुनि खे घुराईंदा हुआ त जीअं माण्हू इन शैतानी कम जी तरफ़ मुतवजा थियनि ऐं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे न ॿुधनि, क़ुर खे न ॿुधनि, छो जो हुननि खे ख़बर हूंदी हुई अगरि हू क़ुर ॿुधंदा त हू उन क़ुर जी तरफ़ लाड़ो करे वेंदा, हू हक़ जी तरफ़ झुकी पवंदा। साॻियो ई तर्ज़ अमल यहूदियुनि बि मदीने में शुरू करे छॾियो हो। हुननि जी बि वधि खां वधि कोशिशि हूंदी हुई त मुस्लमाननि खे केरु न ॿुधे, मुस्लमाननि जे वातां क़ुर खे न ॿुधनि। हर सूरत में, हर हाल में मुशरिकीन मक्का हुजनि या यहूदी हुजनि, क़ुर जी तालीम खे रोकींदा हुया त माण्हुनि ताईं क़ुर न पहुचे। ऐं पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छा त उन्हनि खे न ॾिठो जिन खे तौरात किताब जो कुझु हिसो ॾिनो वियो हो, पर हू पाण गुमराही जा ख़रीदार थिया आहिनि ऐं चाहिनि था त तव्हां बि सिधे रस्ते खां भटकी वञो। ऐं अलाह अव्हां जे दुश्मननि खे चङी तरह ॼाणे थो। यकीनन अलाह जो कंहिं सां दोस्त हुअणु काफ़ी आहे ऐं अलाह जो मददगार हुअणु काफ़ी आहे।
अलाह ताला फरमाए थो त मां तव्हांजे दुश्मननि खे सुञाणियां थो, यहूदी तव्हांजा दुश्मन आहिनि, ईसाई तव्हांजा दुश्मन आहिनि, ऐं जेके काफ़िर आहिनि इहे बि तव्हांजा दुश्मन। अलाह फरमाए थो उन्हनि खां तव्हां हरगिज़ न टिड़ियो, मां तव्हांजो मददगार आहियां, इहो तव्हांजे लाइ काफ़ी आहे। मां तव्हांजो दोस्त आहियां, इहो तव्हांजे लाइ काफ़ी आहे। तव्हां टिड़ियो मूंखां, मूंखे छॾे करे मुंहिंजी कंहिं बि मख़लूक खां तव्हां न टिड़ियो। जेके यहूदी आहिनि उन्हनि मां के अहिड़ा बि आहिनि जेके तुरात जे लफ़्ज़नि खे पंहिंजी जायुनि तां फिराइनि था, दीन ख़िलाफ़ ताने ॾियण लाइ ज़बान खे मरोड़े सरोड़े चवनि था, समेना व असैना, यानी असां ॿुधो ऐं न मञियो। हिननि खे चवणु घुरिजे असां ॿुधो ऐं असां इताअत कई, असां मञियोसीं। लेकिन हो अहिड़ा बदबख़्त आहिनि, चवनि था असां ॿुधोसीं त सही लेकिन मञींदासीं कोन। ऐं अस्म ग़ैर मुस्म, यानी ॿुध न ॿुधण जहिड़ो, कन ढराई जहिड़ो ॿुधंदा हुआ। ऐं राइना, असां सां रिआयत कर, जे बदिरां जेकॾहिं उहे समेना व अताना, यानी असां ॿुधो ऐं उनखे मञियो या इताअत कई। ऐं रुगो इस्म, यानी ॿुध ऐं राइना जे बदिरां उंज़ुरना चवनि हा त उन्हनि लाइ बहितर हो। छो जो ॿिया जेके लफ़्ज़ हुआ इन्हनि जी डबल मीनिंग बि हुई। राइना जी माना हिकु पॉज़िटिव तरीक़े में हुई, यानी असां सां रिआयत कर। अगरि हिन लफ़्ज़ खे छिके रुगो थोरो राइना चयो वेंदो त उनजी माना नेगेटिव तरीक़े में थी वञे, यानी इहे असांजा चरवाया। हू बदबख़्तनि लफ़्ज़ खे पंहिंजी ज़बान सां मरोड़े सरोड़े ईअं बयानु कंदा हुया, राइना, ऐं पाण में ख़ुशि थींदा हुया, हिक ॿिए में अखियूं बि भञंदा हुया त ॾिसो असां कीअं गुस्ताखी कई आहे। असांखे चयो वियो राइना चवण जे लाइ, लेकिन असां लफ़्ज़ में ई फेर करे छॾियो। त अलाह ताला हुकुम थो फरमाए त इहे लफ़्ज़ तव्हां इस्तेमालु ई न करियो। हाणे तव्हां लफ़्ज़ इस्तेमालु करियो उंज़ुरना, यानी असांजी तरफ़ तवजा करियो, इन जी ॿी का बि माना कोन्हे का। मगर संदन कुफ्र जे करे अलाह मथां लानत कई, तंहिं करे किन थोरनि खां सवाइ ॿिया ईमान न आणी था। ए किताब वारो, ईमान आणियो इन क़ुर ते जेको असां नाज़िल कयो आहे। इहो क़ुर सच करार ॾींदड़ आहे उन किताब खे जेको तव्हां वटि आहे। क़ुर तस्दीक करे थो तव्हांजे तौरात ऐं तव्हांजी इंजील जी। तव्हां हिन क़ुर ते बि ईमान आणियो, तव्हां कामयाब थी वेंदा। ईमान आणियो क़ुर ते उन ॾींहं खां अॻु में जो असां माण्हुनि जे मुंहंनि खे बिगाड़ियूं ऐं पोइ उन्हनि खे फिराए कियाड़ियुनि ॾांहुं करियूं, या उन्हनि ते अहिड़ी लानत करियूं जहिड़ी छंछर जे ॾींहं वारनि ते कईसूं। ऐं यादि रखो अलाह जो हुकुम ज़रूर ज़रूर पूरो थी रहंदो, इहो अटल फ़ैसिलो आहे। अलाह थो फरमाए उन ॾींहं खां, क़यामत वारे ॾींहं खां पहिरीं तव्हां हिन क़ुर ते ईमान आणियो जो मां तव्हांजूं शक्लूं बिगाड़े छॾियां। उन्हनि जी शक्लूं अॼु बि बिगड़ियल ई आहिनि। अलाह थो फरमाए जेकॾहिं तव्हां क़ुर ते ईमान न आणींदो ऐं उहो ॾींहुं अची वियो जंहिं ॾींहुं मां तव्हांजी शक्लुनि खे बिगाड़े छॾींदुसि, तव्हांजूं शक्लूं, तव्हांजा चेहरा मां तव्हांजी पुठीअ भर करे छॾींदुसि। यानी तव्हांजे साम्हूं हींअर सीनो आहे, पोइ तव्हांजे साम्हूं सीनो न हूंदो, तव्हांजूं पुठियूं हूंदियूं, तव्हांजूं मुंडियूं मां पोयां फिराए छॾींदुसि। या वरी अहिड़ी तव्हां ते मां लानत कयां जेका लानत मूं छंछर जे ॾींहं वारनि सां कई हुई। ऐं छंछर जो छा वाक़ियो आहे उहो अॻियां डिटेल में अची वेंदो, उनजी वज़ाहत इनशा अल्लाह उन वक़्तु कंदासीं जॾहिं उहो मौज़ू ते अची वेंदो। तव्हां कुझु बि करियो, अलाह फरमाए थो मुंहिंजो फ़ैसिलो अटल आहे, आख़िरी आहे, इहो ज़रूरु पूरो थी रहंदो ऐं उनखे केर बि रोके कोन थो सघे। हाणे अचे पई उहा तमामु वॾी आयत जेका शिरक ते आहे। शिरक जे बारे में अलाह ताला हिन आयत में फरमाए थो त बेशक अलाह इहो कॾहिं बि माफ़ नथो करे त साणसि को शरीक कयो वञे, उन खां सवाइ ॿिया गुनाह जंहिंखे वणेसि तंहिंखे बख़्शे छॾे। ऐं यादि रखो त जंहिं बि अलाह सां कंहिंखे शरीक कयो तंहिं वॾे गुनाह जो बहतान ॿधो, वॾो इल्ज़ाम हुन लॻायो। शिरक खां सवाइ अलाह ताला ॿिया गुनाह फरमाए थो त मां चाहियां जंहिंजे लाइ चाहियां उहे माफ़ करे छॾियां, उन्हनि जी बि गारंटी न आहे। अगरि को इंसान हालत शिरक में मरी थो वञे, यानी पंहिंजी ज़िंदगीअ में उन कयल शिरक जी तौबा नथो करे ऐं हालत शिरक में मरी वियो, त अलाह ताला फरमाए थो ऐं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए थो त इन बंदे जी, इन शख़्स जी हरगिज़ माफ़ी कोन थींदी। अलाह फरमाए थो त अगरि उन खां अलावा ॿिया गुनाह आहिनि, अगरि उन्हनि जी बग़ैर तौबा जे बि इंसान मरी वियो त मां चाहियां त उहे गुनाह माफ़ करे सघां थो। लेकिन इंसान खे घुरिजे त उन्हनि गुनाहनि जी बि मुआफ़ी लाज़मी वठे, उन्हनि ते बि तौबा ज़रूरु करे। ऐं शिरक एॾो वॾो गुनाह आहे जो अलाह फरमाए थो त इहो अलाह ते इल्ज़ाम लॻाइणु आहे। उहो इल्ज़ाम जंहिं इल्ज़ाम खां अलाह ताला पाक आहे, ऐं उहो इल्ज़ाम तव्हां अलाह ते लॻाईंदव त पोइ सोचो त अलाह खे केतिरो गुसो ईंदो। अगरि हिन दुनिया में बि कंहिं इंसान ते तव्हां इल्ज़ाम लॻायो त उनखे बि कावड़ अचे थी या न, पर हू पंहिंजी ताक़त हर तव्हां सां ज़रूरु पुॼे थो। अलाह त तमामु ताक़तुनि जो मालिक आहे, हू त चाहे तव्हां सां सभु कुझु करे सघे थो, लेकिन पोइ बि हुनजी रहमत फरमाए थो त मूं ते ग़ालिब आहे।
मां पोइ बि तव्हांखे छॾे वेठो आहियां। अॻियां इन ई मुतालिक़ हिकिड़ी हदीस अचणी आहे, उहा मां थोरी देरि में इनशाअल्लाह उन जी वज़ाहत कंदुसि। ऐं हिते मां चाहींदुसि त शिरक जी थोरी वज़ाहत करियां। उमेद आहे त मां तव्हांखे शिरक सम्झाए सघंदुसि। शिरक आहे छा ऐं शिरक चइबो छा खे आहे? दुनिया में को बि अहिड़ो इंसान नाहे जेको ॿिनि ख़ुदाउनि जो क़ाइल हुजे। हर इंसान इहो ॼाणे थो त ख़ुदा हिकिड़ो ई आहे। क़ुरान में अलाह ताला फरमाए थो, वल इन सअलतहुम मन ख़लक़ अस्समावाति वल अर्ज़ वसख़र अश-शम्स वल क़मर लयक़ूलुन अल्लाह। ए नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, इन्हनि खां पुछो, इन्हनि खां दरियाफ़्त करियो त केरु आहे जंहिं ज़मीन ऐं आसमान ख़लक़िया ऐं केरु आहे जंहिं सिज ऐं चंड खे पंहिंजे कम में लॻाए रखियो, त उहे ज़रूरु चवंदा त अल्लाह, यानी उहा हस्ती अलाह आहे। ख़लकण वारी हस्ती अलाह आहे, धीउ पुट ॾियण वारी हस्ती अलाह आहे, शिफ़ा सिहत ॾियण वारी हस्ती अलाह आहे, रिज़्क़ रोज़ी ॾियण वारी हस्ती अलाह आहे। इन ॻाल्हि जा उहे सभु बि क़ाइल हुया, अॼु बि सभु क़ाइल आहिनि त इहे सभु कम अलाह ई करण वारो आहे। अलाह ताला खां सवाइ ॿियो को बि इहो कमु नथो करे सघे। अॼु बि उहे सभु इन ई ॻाल्हि जा क़ाइल आहिनि त वाक़ई अकेलो ई ख़ालिक़, अकेलो ई मालिक आहे। अॼु बि तव्हां पूरी दुनिया में कंहिंखां मालूम कंदा त हू बि तव्हांखे इहो ई चवंदा, लेकिन उन जा लफ़्ज़ थोरा मुख़्तलिफ़ हूंदा। हू नाला अलॻि अलॻि वठंदा उन हस्ती जा। केरु भॻवानु चवंदो त केरु गॉड चवंदो त केरु अलाह चवंदो, लेकिन हस्ती अकेली साॻी आहे। हाणे शिरक आहे कहिड़ी नोइयत जो? अगरि इहो तव्हां न सम्झा त तव्हांजी दुनिया बि वेंदी त तव्हांजी आख़िरत बि। छो जो आयत में अलाह फरमाए थो, मां माफ़ हरगिज़ कोन कंदो। ऐं क़ुरान में असल हक़ीक़त बयानु थिए थी। अलाह फरमाए थो त ज़मीन ऐं आसमान मूं पैदा कया, ज़मीन ऐं आसमान जा जेके बि ख़ज़ाना आहिनि सभु मुंहिंजा आहिनि, सभु मुंहिंजे हथ में आहिनि। लिल्लाहि मुल्कु समावाति वल अर्ज़, अलाह जे लाइ आहिनि तमामु आसमान ऐं तमामु ज़मीन में जेको कुझु बि आहे सभु उन जो आहे। क़ुरान जी हर आयत में, हर सूरत में इहा ई दवा आहे। ख़ुदि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इहा ई दवा रही आहे। हाणे असां वटि शिरक थियो कहिड़े क़िस्म जो आहे? हाणे असां वटि शिरक इहो थियो आहे त माण्हू चवनि था त ॾींदड़ त अलाह ताला आहे, अता कंदड़ अलाह ताला आहे, पर अलाह ताला पंहिंजे फलां बंदे खे, पंहिंजे फलां बाने खे ही इख़्तियारात ॾेई रखिया आहिनि। तंहिंजे करे असां अगरि कंहिं बंदे खां घुरूं था त इहो दरअसल अलाह अता करे थो। अलाह ताला पंहिंजे प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे इख़्तियारात ॾिना आहिनि। अलाह ताला मौला अली सैयदना अली रज़ियल्लाहु ताला अन्हो खे बि इख़्तियारात ॾेई रखिया आहिनि। अलाह पंहिंजे वलियुनि खे इख़्तियारात ॾिना आहिनि। अलाह पंहिंजे प्यारनि खे बि इख़्तियारात ॾेई रखिया आहिनि। इहे सभु हुननि जा पंहिंजा हथ जा ठाहियल ढोंगी रस्ता आहिनि। क़ुरान इन्हनि सभिनी जी नफ़ी फरमाए चुको आहे। असां रुॻो थोरी ज़हमत करे वठूं त उहे क़ुरान जा हुकुम असां वटि वाज़े थी वेंदा। मुंहिंजो असल मक़सदु बि इहो ई आहे त तव्हां ताईं क़ुरान खे खोले खोले बयानु करियां। मुशरिकीन मक्का बि इहो ई चवंदा हुआ, हीअ जेके सभु मूर्तियूं ठाहियूं आहिनि, असां जेके बुत ठाहिया आहिनि, हुननि 5 वॾा बुत रखिया हुया जिन जा नाला क़ुरान में कुझु हिन तरह अचनि था, वद, सुआ, यगूस, यऊक ऐं नसर। हुननि जो चवणु हुयो, यानी मुशरिकीन मक्का जो इहो चवणु हुयो, हुननि जी दावा हुई त ही जेके बुत आहिनि असां हिननि जी इबादत हरगिज़ कोन था करियूं, असां इन्हनि जी पूॼा ते क़ाइमु न आहियूं। ॻाल्हि इहा ई आहे त असां हिननि जे ज़रिए अलाह खां घुरूं था। अलाह असांखे हिननि जे ज़रिए अता करे थो। अलाह हिननि खे इख़्तियारात ॾिना आहिनि, छो जो हीअ अलाह जा प्यारा आहिनि। इन लाइ असां इन्हनि खे पकिड़े वेठा आहियूं त हीअ असांखे अलाह जे तरफ़ां अता कंदड़ आहे। ऐं इहो ई शिरक अॼु असां मुस्लमाननि में थी रहियो आहे। असांखे बि चयो वियो आहे त मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾियण ते क़ादिर आहिनि। असांखे चयो वियो आहे त मौला अली सैयदना अली अल मुर्तज़ा रज़ियल्लाहु ताला अन्हो मुश्किल कुशा आहे, इहो बि असांखे शिफ़ा ॾियण जी ताक़त रखे थो। अलाह इन खे अता कई आहे। यादि रहे त क़ुरान इन जी बार बार नफ़ी करे चुको आहे। हीअ मदनी सूरत आहे। मदनी सूरत में शिरक जो बयानु कुझु मुख़्तसिर आहे। क़ुरान एतिरो ज़ोर न ॾिनो आहे मदनी सूरतुनि में शिरक खे। मदनी सूरतुनि में अहकामात ऐं शरीयत वधीक खुली अलाह ताला बयानु कई आहे। शिरक जो बयानु ईंदो मकी सूरतुनि में, जेका 6 नंबर सूरत सूरह अनाम खां वेंदे मकी सूरतूं ईंदियूं, उन्हनि सभिनी में शिरक मां तव्हांखे ॿुधाईंदुसि इनशाअल्लाह त केतिरे ज़ोर सां शदो मद सां अलाह ताला बयानु कयो आहे। क़ुरान फरमाए थो सूरह यूनुस में, ऐं इहे माण्हू अलाह जे सवाइ अहिड़ियुनि हस्तियुनि जी इबादत कंदा आहिनि
जो न उन्हनि खे नुक़सानु पहुचाए सघनि ऐं न उन्हनि खे को फ़ाइदो पहुचाए सघनि ऐं चवनि था त इहे अलाह वटि असांजा सिफ़ारिशी आहिनि। तव्हां चई छॾियो त छा तव्हां अलाह खे अहिड़ी शइ जी ख़बर ॾियो था जेका अलाह खे ख़बर नाहे? अलाह उहा हस्ती आहे जंहिंखे ज़मीन आसमान जूं तमामु ॻाल्हियूं मालूम आहिनि। तव्हां ऐं असांजे दिलनि में दिमाग़नि में जेके ख़्याल पैदा थियनि था, अलाह फरमाए थो मां उन्हनि खां बि वाक़ुफ़ु आहियां। मां उहा हस्ती आहियां जेका हर हिकु ॻाल्हि ॼाणियां थो, जेका गुज़री चुकी, जेका थी रही आहे ऐं जेका अचण वारी आहे, हर हिकु ॻाल्हि ॼाणियां थो। पर फरमाए थो मूंखे नाहे ख़बर त मूं तव्हांजा सिफ़ारिशी ठाहे रखिया आहिनि जेके तव्हांखे क़यामत वारे ॾींहुं मुंहिंजे अज़ाब खां बचाईंदा। ऐं फरमाए थो मूंखे ख़बर नाहे, यानी मूंखे नंढियूं नंढियूं ॻाल्हियूं बि मालूम आहिनि, वॾियूं वॾियूं ॻाल्हियूं बि मालूम आहिनि, पर इहा ॻाल्हि मूंखे मालूम नाहे जेका तव्हां चई रहिया आहियो। अफ़सोस आहे तव्हांजी इन सोच ते। न आसमाननि में ऐं न ज़मीन में हू पाक आहे ऐं बालातर आहे माण्हुनि जे शिरक खां। तव्हां जेके ॻाल्हियूं पंहिंजूं कूड़ियूं ठाहे रहिया आहियो, फरमाए थो मां त पाक आहियां, हर ऐब खां पाक आहियां। ऐं इहो वॾो इल्ज़ाम आहे जेको तव्हां मूं ते लॻाए रहिया आहियो। शिरक जे बारे में चंद हदीसूं पेश करणु चाहींदुसि। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़े सहाबी खे फरमाइनि था त अगरि तुंहिंजे जिस्म जा टुकड़ा टुकड़ा कया वञनि ऐं तोखे साड़ियो वञे, तॾहिं बि अलाह सां कंहिंखे शरीक न कजांइ, तॾहिं बि कंहिं सूरत में शिरक न कजांइ। हिकु ॿी जॻह ते पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, केर बि अलाह खां वधीक तकलीफ़ुनि ते सबर करण वारो नाहे त उन सां शरीक कयो वेंदो आहे ऐं उन लाइ औलाद साबित कयो वेंदो आहे। यानी अलाह खे एतिरी तकलीफ़ थिए थी जॾहिं तव्हां अलाह सां कंहिंखे शरीक करियो था ऐं अलाह जे लाइ तव्हां पुट, तव्हां औलाद साबित करियो था। ईसाई चवनि था त माज़अल्लाह हज़रत ईसा अलैहिस्सलाम अलाह जो पुटु आहे ऐं केॾी वॾी अक्सरियत आहे हिन दुनिया में उन्हनि जी। सोचो त केॾी अलाह खे तकलीफ़ पहुचे थी। ऐं मुशरिकीन मका बकवास कंदा हुया त इहे फ़रिश्ता अलाह जूं न्याणियूं आहिनि। अलाह खे केॾी वॾी तकलीफ़ अचे थी तव्हांजे इन्हनि जुमलनि सां। पोइ बि उन्हनि खे आफ़ियत ऐं रिज़्क़ अता कंदो आहे। पोइ बि हुनजी रहमत आहे तव्हां ते, पंहिंजी आफ़ियत जा बि दरवाज़ा खोले वेठो आहे ऐं रिज़्क़ जा दरवाज़ा बि खोले वेठो आहे। तव्हांजो रिज़्क़ कॾहिं बंदि न कयो अथई। हिकु जॻह ते नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था, अगरि तव्हांजे बूट जी कही बि टुटी पवे, उहा बि पंहिंजे रब खां घुरो। यानी मामूली हिकिड़ी शइ आहे, ख़सीस शइ आहे, जंहिंजी काई ख़ासि अहमियत बि कोन्हे का, पर फरमाइनि था अगरि तव्हांखे उनजी बि ज़रूरत आहे त घुरो पंहिंजे रब खां। तव्हांजे रब खां सवाइ ॿी का हस्ती कोन्हे जो तव्हांखे इहा हिकिड़ी नंढड़ी शइ बि ॾेई सघे। ऐं असां अलाह माफ़ करे पुट, ज़ालूं, धीअरूं, रिज़्क, अलाए कहिड़ा कहिड़ा कम वञूं था दरगाहुनि ते उन्हनि खां घुरण, जेके ख़ुदि रब जा मोहताज आहिनि। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था अलाह लानत करे यहूदियुनि ते जिन पंहिंजे नबियुनि जी क़बरुनि खे सजदागाह बणाए छॾियो। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दरगाहुनि खे ठाहिण वारनि ते बि लानत फरमाई आहे ऐं दरगाहूं ठाहिण खे बि हराम करार ॾिनो आहे। ऐं अफ़सोस सां अॼु असां मुस्लमान इन्हनि कमनि में, शिरक वारे कमनि में मुब्तला थी चुका आहियूं। ऐं इन शिरक वारे कमनि में मुब्तला केरु आहे? इन में ॾोह कंहिंजो आहे? सभ खां पहिरियों ॾोह इंसान जो पंहिंजो आहे त छो उन दीन न सिखियो। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था पींघे खां क़बर ताईं तव्हां ते लाज़िम आहे, तव्हां ते फ़र्ज़ु आहे इल्मु हासिल करियो। ऐं उहो इल्मु कहिड़ो आहे? दीन जो इल्मु आहे। PhD करण जे लाइ त तव्हां USA बि वञो था, तव्हां इंग्लैंड बि वञो था। छा दीन हासिल करण जे लाइ तव्हां घर खां ॿाहिरि बि निकिता? जॾहिं तव्हां दीन सिखण जे लाइ कोन निकिता त इहा तव्हांजी पंहिंजी गुमराही आहे। ऐं ॿिए नंबर ते इहो ॾोह आहे असांजे अॼु अक्सर उलमान जो पैसा कमाइण जे लाइ दीन खे खपाइनि था। पोइ हू टारगेट था कनि अहिड़नि माण्हुनि खे जेके दीन खां परे आहिनि, चाहे दुनिया जे मामले में हू PhD होल्डर हुजनि, पर दीन जे मामले में हू जाहिल आहिनि। पोइ उहे जाहिल उन्हनि जे पुठियां लॻी था वञनि, पंहिंजो बि सभु कुझु विञाए था वेहनि ऐं पंहिंजे ॿारनि जो बि सभु कुझु विञाए था वेहनि। छो जो घर जो वॾो सरबराह जंहिं रस्ते ते हूंदो त ॿिया बि उनजे पुठियां ई हलंदा। ऐं उलमा जो, अक्सरियत उलमा जो अछो मुंहुं त हुअं ई आहे। हुननि पंहिंजे दीन में फ़िरका फ़िरका ठाहे छॾिया आहिनि। हुननि उम्मत खे तोड़े रखियो आहे। हुननि उम्मत जो सॼो सत्योनास करे रखियो आहे, महज़ दुनिया कमाइण ख़ातिर। हिकु ॿी हदीस में अचे थो त हिकु यहूदी नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि अची चयो, मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अलाह आसमाननि खे हिकु आंगुर ते रोके रखियो आहे। इहो यहूदी चई रहियो आहे मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे साम्हूं पेश थी करे। छा पियो चवे त ए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अलाह ताला आसमाननि खे हिकु आंगुर ते रोके रखियो आहे।
ज़मीनुनि खे हिकिड़ी आङुर ते खणी रखियो आहे, पहाड़नि खे जबलनि खे हिकिड़ी आङुर ते खणी रखियो आहे ऐं मख़लूक़ात खे हिक आङुर ते आबाद करे रखियो आहे। पोइ फरमाए थो, पोइ अलाह ताला फरमाए थो त मां ई बादशाह आहियां, इहे सभु कम मां कयो वेठो आहियां, सॼी बादशाहत मुंहिंजी आहे। पोइ फरमाए थो त मां ई बादशाह आहियां। इहो सभु ॿुधी करे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खिलनि था, मुस्कुराइनि था ऐं मुस्कुराए छा फरमाइनि था, पोइ बि माण्हू अलाह जी क़दुरु ऐं इज़त अहिड़ी न कई जहिड़ी करणु घुरिजे हा। यानी तव्हां ख़ुदि गवाही ॾियो था त सभु कुझु इहो अलाह ताला ई आहे, सॼी बादशाहत अलाह जी आहे, पर पोइ बि जेका अलाह जी क़दुरु ऐं अलाह जी इज़त करणु घुरिजे हा, तव्हां न कई। न तव्हां कई ऐं न वरी ॿियनि माण्हुनि बि कई, ईसाइनि बि न कई। अॼु अफ़सोस सां चऊं था त मुसलमाननि बि इहा क़दुरु न कई आहे। मुसलमाननि बि इन अकेले बादशाह सां गॾु ॿिया नंढा नंढा बादशाह शरीक करे छॾिया आहिनि। ज़रूरु अगरि कोई पुटु ॾिए थो त उहो बि त को बादशाह ई चइबो, नंढो बादशाह माण्हू ठाहे छॾिया आहे। अलाह शरीक आहे, को बि हुनजो शरीक कोन्हे, तव्हांजी मदद को बि नथो करे। अच्छा, माण्हू वरी तव्हां खां सवाल बि कनि था त भला अलाह ताला पुलिस खे बि त इख़्तियार ॾिनो आहे ऐं अलाह ताला डॉक्टर खे बि त इख़्तियार ॾिनो आहे। पुलिस तव्हांजी मदद करे सघे थी, डॉक्टर तव्हांखे औलाद ॾेई सघे थो। सभ खां पहिरीं थोरी इन ॻाल्हि ते गौर कजो, दुनिया में को बि कमु असबाब खां बग़ैर मुमकिन ई न आहे। पुलिस खे बि असबाब आहिनि, कुझु इख़्तियारात आहिनि, उहे इख़्तियारात बि यकीनन इन असबाब जे ज़रिए आहिनि। अगरि को इन एसएसपी पावर में आहे, तव्हां उन वटि वेंदो, अगरि उन जे वस में को कमु हूंदो त हू पंहिंजी फोर्स यूज़ करे तव्हांजो उहो कमु कराए वठंदो। हुनखे अगरि को मुजरिम ॻोल्हणो हूंदो, अॼु जी जेका बि टेक्नोलॉजी आहे, मोबाइल जे ज़रिए नंबर ट्रैक थींदो, उन लोकेशन ट्रैक थींदी, उन जे ज़रिए इस्तेमालु करे उन्हनि सभिनी खे हू उन मुजरिम खे ॻोल्हींदो। छा ईअं मुमकिन आहे तव्हां हुनखे चओ त फलां शख़्स या कंहिं नामालूम शख़्स मुंहिंजे घर में चोरी कई या मर्डर कयो आहे ऐं हू अखियूं बंदि करे ऐं तव्हांखे ॿुधाए त हिन कयो आहे ऐं तव्हांखे उहो फौरन हाज़िर करे ॾे? कोन थींदो। उहो असबाब इस्तेमालु कंदो। ऐं डॉक्टर वटि बि अगरि को जोड़ो अचे थो ऐं हू चवे थो त मां बे औलाद आहियां, त डॉक्टर बि उन जूं टेस्टूं कराए थो ऐं टेस्टुनि में मालूम थिए थो त बिलफर्ज़ हिन मर्द खे मसइलो आहे, हिन जो स्पम काउंट घटि आहे, इन जी स्पम मोटिलिटी बि तमामु स्लो आहे। उहा वजह मालूम थी वई, पोइ डॉक्टर उन जो इलाजु कंदो, उहे दवाऊं ॾींदो, उहो असुलु जेको मसइलो हो उहो हलु थी वेंदो, त हुन जोड़े खे औलाद बि अची वेंदो। ईअं कॾहिं बि कोन थियो जो को जोड़ो वञे ऐं डॉक्टर हुनखे चवे वेहो ऐं अखियूं बंदि करे अचे भला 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 ऐं उहो ई ॿार हुननि जी झोली में अची हाज़िर थी वञे। न, इहो कॾहिं बि कोन थींदो। डॉक्टर बि असबाब इस्तेमालु कंदो। असबाब खां हटी करे जेके बि कम हूंदा, अलाह फरमाए थो त उन्हनि जो त इख़्तियार सिर्फ़ु मूंखे ई आहे। यादि करियो हज़रत ज़करिया अलैहिस्सलाम जो वाक़ियो, जॾहिं हज़रत ज़करिया अलैहिस्सलाम सूरह मरियम में अचे थो, अलाह खे अर्ज़ु थो करे त या अलाह मूंखे औलाद अता फरमा। क़ुर थो फरमाए थो सफ़ा कमज़ोर ज़ईफ़ थी चुको हो, उन जा वार अछा थी चुका हुआ, उन्हनि जूं हॾियूं कमज़ोर थी चुकियूं हुयूं ऐं इन्हनि खां वॾी अहम ॻाल्हि त उन जी ज़ाल सॼी उमिरि बे औलाद ई रही। 100 डॉक्टर बि मिली इलाज कनि इन उमिरि में, तॾहिं बि त औलाद नथो थी सघे। लेकिन अलाह ताला छा थो फरमाए त ज़करिया, मूं तोखे न सिर्फ़ु पुटु अता कयो बल्कि उनजो नालो बि मूं ख़ुदि रखियो आहे, हज़रत यहया अलैहिस्सलाम, जेको नेकोकारनि में आहे ऐं जेको नबी आहे। अलाह जे लाइ कंहिं बि असबाब जी ज़रूरत कोन्हे। बाक़ी अलाह खां हटी करे जेका मख़लूक आहे, उहे असबाब जा मोहताज आहिनि, उहे बग़ैर असबाब जे कमु नथा करे सघनि। मौजिज़ात अलॻि शइ आहिनि। मौजिज़ात माना जंहिंखे अक़ल तस्लीम बि न करे लेकिन उहो कमु थियो हुजे, मौजिज़े खे एज़ अ दलील पेश न कयो वेंदो। अॼु जी अक्सर आलिमनि हिते मूं शिरक जी हल्की वज़ाहत करण जी कोशिशि कई आहे। वधि खां वधि जेको मां शिरक जी वज़ाहत कंदुसि, इनशा अलाह उहे मकी सूरतुनि में कंदुसि। ऐं पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छा तो उन्हनि माण्हुनि खे न ॾिठो जेकी पाण खे ॾाढो पाक बाज़ सम्झनि था ऐं इन चवण सां को हू पाक थी नथा सघनि, बल्कि जंहिंखे अलाह घुरे तंहिंखे पाक करे थो ऐं कंहिं ते धागे जेतिरो बि ज़ुल्म न कयो वेंदो। इहे बि यहूदी चवंदा हुया त असां वांगुरु पाक त ॿियो केर बि कोन्हे को, छो त असां अलाह जी प्यारी मख़लूक आहियूं, अलाह खे असां तमामु प्यारा आहियूं, असां जहिड़ो त केर बि न आहे। ऐं पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾिस त सही हू कीअं न अलाह ते कूड़ ॻाल्हाइनि था, इहो पधरो गुनाह ई बस आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकु जॻह ते फरमाइनि था त कंहिं इंसान जो कूड़ो हुअण इहो ई काफ़ी आहे त हू ॿुधी ॿुधायल ॻाल्हि ॿियनि ताईं पहुचाए।
जीअं मूं थोरी देरि पहिरीं अर्ज़ु कयो त अॼु जे अक्सर आलिमनि इहो कमु मचाए रखियो आहे, पंहिंजो धंधो ॼमाए रखियो आहे। हू ताड़ में आहिनि त माण्हुनि खे कीअं गुमराह कनि। अलाह खां दुआ आहे त अलाह मूंखे ऐं तव्हांखे शिरक सम्झण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए ऐं शिरक खां बचण जी बि तौफ़ीक़ अता फ़रमाए। असांखे क़ुरान सम्झण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए ऐं क़ुरान ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। व आख़िर दअवाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।